जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आप मन के स्वागत हे मोर यूट्यूब चैनल श्रेया पात्रे। आशा करत हों कि आप मन बढ़िया स्वस्थ मस्त हो, मैं भी बढ़िया स्वस्थ मस्त हों संगवारी हो। संगवारी हो, अभी शाम के होवत हे 5:30 और संगवारी हो, मैं 12 बजे से स्कूल से आ गे हंव और हमन ह शाम के ए पास मोर दादी है ना, जतना हमन साग सब्जी लगाए हन ए दे, एमा पूरा बन मन ह जाम गे रिहिस, कांदी मन ह, तेला नींदत हे संगवारी हो। ए दे मैं अपन दादी से पूछथंव, काबर नींदत हस दादी एला? भाजी ह हवय त नींदी बन ला कहिके नींदत हन। हाँ। हाँ, तो का खाबो भाजी ला, चेज भाजी हे। ए दे संगवारी हो, पूरा चेज भाजी लगे हे एती बर। अउ मोर मम्मी ह भी नींदत हे पूरा कांदी बन मन ला। आप मन ला मैं ह दिखावत हवं। ए दे संगवारी हो, पूरा साग सब्जी लगे हे, मस्त साफ करत हे। तैं काबर साफ करत हस मम्मी? सब्जी भाजी ला कीड़ा से बचाए के लिए जी। साफ रखबे तो सब्जी भाजी साफ रही। हाँ, साफ रखबे तो संगवारी हो, सब्जी भाजी मन मस्त साफ रही। अइसे म कुछ सब्जी टोरत रहिबे त कांदी मन ह तक टूट जथे। अउ संगवारी हो, मैं ह ना, हमर ओ पास एलोवेरा पेड़ रिहिसे, तेला ला हंव, एला लगाहां संगवारी हो, अभी ओ पास के गमला म। ए बिचारा ल मैं नइ देखत रहेंव, खून, मतलब कि एला खून देहंव ना, त पूरा पेचक गे हे दे। एहा। अउ संगवारी हो, हमर एती बर के शाम के नजारा ला आप मन ह देख सकत ह, मस्त हे। अउ हमर ए पास के नींबू संगवारी हो, त मोर मम्मी नींबू टोरे ल बोलिस हे, त मैं ह एदे दो ठिकन नींबू टोरे हंव। एदे संगवारी हो, दो ठिकन नींबू मस्त टोर के यहाँ रखे हंव एदे। अउ टोरहां संगवारी हो नींबू ला। अउ एदे ये ह मोर संगी आए हे ए पास, घूमत हे वो दे। मोर बड़े बहिनी आए हे। अउ संगवारी हो, एदे हमर पास खीरा के भी हे, लेकिन एमा कीड़ा लग गे हे संगवारी हो, एदे लाल लाल दिखत होही। एदे संगवारी हो, एदे कीड़ा हवय, ओदे लाल लाल। ओकर बर दवाई लाए हे संगवारी हो, लेकिन हमर एती बर रोज डेली बारिश होथे, एकर वजह से हमन नइ डाले हन अभी ओला, लेकिन डालबो। एदे संगवारी हो, नींदत हे मोर मम्मी ह, ओ पास मोर दादी ह। एती बर एदे हमर एती बर के नजारा ला आप मन ह देख सकत ह। अउ एदे संगवारी हो, मोर बुआ ह, यानी कि मोर सहेली हे, बुआ कहिथंव मैं ह, गाँव के संगवारी हो। अउ उहू डहर ला मस्त एकदम चकाचक झकाझक कर रहे संगवारी हो। एदे देख सकत हो, पूरा एक ठो भी कांदी नइ दिखत हेवय। एदे एती बस बर दिखत हे संगवारी हो, काबर कि एती बर ना ओ दिन बारिश हो गे रिहिस, एकर वजह से पूरा एती बस ला, मतलब कि कांदी मन ला निकाले रिहिस हे, अउ एती बर के नइ निकाले रिहिस हे। अउ संगवारी हो, मोर मम्मी कहाथे, "कांदी मन ला तुमन ह नींदा अउ खाए बस ला हवा," अइसे के कहाथे हवय। तो एदे संगवारी हो, हम सब झन महफिल यही पास हवन, अउ मस्त लगत हे भी शाम के मौसम एक नंबर करे। एदे संगवारी हो, घूमत हंव मैं अइसने, अउ ओदे हमर पाछे पाछे आवत हे संगवारी हो। ए मन ला ना गरुवा मन ह खा दिही अइसे कहिके, ए पास पूरा छोटे छोटे लकड़ी मन ला अइसे टेड़ेक बेचेक खोंच दे हे संगवारी हो। ए दे देख सकत हो, काबर कि ए जग के गरुवा से बचाए बर सब लगाए गरुवा से। अउ वही ला मैं खूंद देत, मोर दादी बोलत हे, "पूरा एलोवेरा ल खूंद के करत हस," अइसे कहिके दे। ए संगवारी हो, फेर से ओदे ह बिही खाए बर गे हवय। हमन ह संगवारी हो, ओ दिन टोरे रहेन बिही, दो ठी या तीन ठी, एत्ते बड़ रहिस संगवारी हो, नींबू ओतका बड़ हो। अउ संगवारी हो, नींबू ला भी मैं शरबत पानी बना के घर में जाके पीहूँ संगवारी हो, मस्त लगथे नींबू पानी। एदे संगवारी हो, गिर गे, मैं ओला उठा लेथंव। एदे संगवारी हो, मैं उठा ले, मैं जेन पास रहिस तेने पास एला रख देथंव। अउ मोर दादी ह ना सब कांदी मन ला जेतना भी नींदे हे ओतका ला, मतलब कि गरुवा मन ला खवाए बर लेगत हे, काबर कि ओमन ह एला खाथे संगवारी हो कांदी ला। एदे बहुत सारा एक तसला निकले संगवारी हो कांदी। एदे कतना मस्त हरा हरा दिखत हे कांदी मन ह। तो संगवारी हो, बिही टोर के एक ठो लाई अभी ले जो खावत हे बिही ला, वो कच्चा रहिथे तब वो खा लेथे संगवारी, ओला अच्छा लगत होही कच्चा भी ह। एदे देख सकत ह पूरा ए चुरचुटिया लाइन के बार लगे हे। ए संगवारी हो, हमन ह बहुत सारा भुट्टा लगा रहेन, लेकिन दो ठो बस जामे हे संगवारी हो। एदे भुट्टा ह, एक ठो एदे भुट्टा, अउ एदे दो ठो बस हेवय संगवारी हो। संगवारी हो, दुए टिक बस जामे हे, लेकिन हमन ह एक पैकेट जो जात रहिस ना, पैकेट वाले ले रहेन, ओला पूरा लगा रहेन, लेकिन ओमा के दो ठो बस जामे हे, एको ठीक नहीं जामे हे। एदे संगवारी हो, अउ संगवारी हो, ए पास के ना डोड़का हा कतना मस्त हे, होए हे संगवारी हो, उल्हे हे, ये दे। लेकिन दे मन ला जो पत्ता टूटे संगवारी हो, एमन ला कीड़ा अउ गाय गरुआ मन ह खा दे हे। हमरे गाय ह संगवारी हो ढिला गे रहिस ना, त खा दे हवय पूरा एमन ला। अउ दे संगवारी हो, राहेर भी ला देख सकत हो। राहेर भी मतलब कि हमन ओ समय अउ लगाए रहेन ना, त अति ज्यादा फरे रहिस हे। तो राहेर के का बोलथे, गोड़गोड़ा बोलथे, वइसने बनाए रहिस संगवारी हो राहेर के। अउ तिवरा के भी बनथे। ए दे पास हेवय ह। मारा संगवारी हो। भागते भागते संगवारी हो गए, मोर जगह नहीं आथे त फिर, काबर कि मैं दिन भर ओला मारतेच रहिथंव। ए दे संगवारी हो, बरबट्टी मन ह भी कतना मस्त हे। ए तो पूरा डंडा खोचा हे, ततका मन पूरा साग सब्जी लगे हे। अउ संगवारी हो, ए पास के ना करेला भी कतना बड़े चढ़े हे, ए दे। ए बड़े बड़े करेला संगवारी हो, ओकर पत्ता मन हे ना, तो पत्ता मन ह भी कतना चौड़ा चौड़ा हवय ए ह दे। ए दे संगवारी हो, ए कतना चौड़ा हवय ओकर पत्ता मन ह पूरा। अउ ए दे संगवारी हो, गेड़ी धर के लावत हे मोर बुआ ह। अउ कोन कोन मतलब कि गेड़ी रेंग डरथव, तेला कमेंट में जरूर बताओ। मैं संगवारी हो, ओ दिना रेंगत रहेंव गेड़ी। तो संगवारी हो, मैं ह ना अही गेड़ी ला रेंगत रहेंव, अउ एला सिखोवत रहेंव कि तहूँ अइसने रेंग, अइसे कि क्या, त सीखबे नइ करत संगवारी हो। छोटे वाला बस गेड़ी ला रेंगथे ह। तो संगवारी हो, ए दे देख सकथव, एला गेड़ी रेंगे बर ए पास खड़ा होगे, शर्मावत। अउ तो संगवारी हो, मैं अपन व्लॉग ला समाप्त करत हव। अगर आप मन ला मोर व्लॉग अच्छा लगिस होही, त लाइक सब्सक्राइब जरूर कर दहा संगवारी हो। तो मिलथव आप मन से अगले वीडियो।